वो बोला, ते तो वा थी। बाला बुद्धा देता दया इतने रुपये और तेली बुधिया या माँ तेली, उसतै हंस हंस तै बात करे थी। और बुद्धा इशारा में बात कर रहा था, उसती सहती रहते बुद्धि थी ले ले। अच्छा, इसका मतलब वो बुद्धा फिरता आवे तो बस रुपये ले लूं, बाद में उससे दो सप्पर मार तो भजा दूं। अरे भागो, थप्पड़ थप्पड़ तो मारिए, मैं डट जा। तो दंदा मारूं, ते दाली बतू। इस बहू ने दिमाग खराब इतना कर रख्या कती। देख लिया आज। हेलो। हाँ जी, हेलो। हाँ जी, वा बहू आ गई थी, ज्यां तै धर दिया था फोन। मैं हेलो हेलो करता रहा, मखा आवाज नहीं आई। मैं, म्हारा बहू काम की कोन्या जी, मन्नै नू कही थी, मखा बेबे मैं राम के नाम पे बैठूं, मखा मैं कुछ नहीं खांदी पींदी, फेर माँ दूध लेवेगी। इतनी मोटी आप है, इतनी मोटी बुद्धि है उसकी तो। चलो फिर, इब तो लेट हो रहा, सो जाओ, कल पार्क में मिलांगे। हाँ ठीक है जी, राम राम, गुड नाइट। हाँ, गुड नाइट। ठीक है जी। ठीक है जी। बस कोन्या, रात ना दिमाग खराब कर दिया बड़का ने। मैं तो 5 बजे आया था, आधा घंटे में आई, लेट हो गया। बाट देखते को आँख बैठ गई, मैं ले आई है कोन्या। के कहूँ मैं, कहन लाग रही, पहले फोन पर लागे रहे, हाँ। फिर मैं बताऊं थी, मैं कहा, बहू आ गई थी। हाँ। उन्होंने जाकर छोरा के जी ने कलेश कर दिया, ये है, रो है, मने ऐसा लागा तेरी माँ बात करे मकान मालिक तै, बहुत बारी तीन झगड़ा करया, मैं चली जाऊंगी छोड़ के तने, हैं, नींद ए नहीं आई फिर मने टेंशन में। ये तो नुए कलेश करया करें, इनकी तो आदत सै, और छोड़ के जाओगी तो चली जाएगी, क्या हो गया? म्हारे जी वा बिना उनकी जोड़ी भी कोनी मिलती। बिना बुद्धि के एक और चली गई थी उड़ै, फिर मुश्किल तै हाथ पांव जोड़ के ले आई थी जिब्बी भी, 2 महीन्यां में। जान दे, चली जाएगी तो और ब्याह। हाँ, ब्याह हंसी खेल है। मेरी इतनी जानकारी है, एक दिन में तो, एक दिन में रिश्ता करवा दूंगा। फिर ठीक है तो। हाँ। मेरा तो साथी सारी रात न्यू गोली होए रहे, माँ कदे आई फिर चली जा, अरे खामखा ही मखा मेरा छोरा का घर उजड़ गया। मैं तो मखा म्हारे म्हारे चक्कर में। के बात होगी, क्यों नहीं आई? इसे कलेश की मारी लेट होगी के? मैं दूसरे पार्क में ढूंढन लागी, उड़ा अलग अलग से आदमी देखे, माँ म्हारा चांद भी नहीं कित सै, फिर देखे उरे थे। मैं कित जाऊं था, मैं तेरी बाट देख देख के बोर हो रहा था। मखा ले आवे, आवे, चारों तरफ देखूं, मखा पता नहीं कित रहेगी। सुबह ठंड भी तो हो जाए है। हाँ, ठंड तो है पर। पर ये भी रूटीन बना लो जी, बना लिया। घूमण फिरण का तो। ठीक सै, फिर नहा धो के मैं घर जाके रोटी खा के और टिकट करवा के आऊंगा। ठीक है, इब्बे करवा लियो जल्दी। ना, ना, इब्बे करवाऊंगा, कल की बनेगी, परसों बनेगी, मैं बता दूंगा। पूर्णिमा न हो रही है, पूर्णिमा का नहान है, नहा आऊंगे और अच्छा। दो ही तीन दिन तो रह रहे हैं। हाँ, हाँ। पर ठीक सै, पूर्णमासी पे नहावांगे, हैं? अब देखो, यो ही मैंने नहीं जी करता है घाघरे घूघरे पारण में, और सूट में तो रहे नहीं, फिर सूट भी सिलवाने पड़ेंगे। मैं अपने आप दिला दूंगा, वो तो बाजार में तो पैर गई आज, ये नहीं बालकां का सब हो जाएगा, और बता दूंगा आपने। बालकां का तो मैं न्यू कहूँ, अब जमा बोला, कुत्ता का लट कोई मारेगा, रो मारे बार ना करो होगा, न्यू है, किसी का कुछ हो जाएगा, उनका माँ पर सीधा सक जावा है कति। तेरे बालक तेरी पैड़ सूंघदे हांडे, कित गई माँ, मेरे बालक मेरी हांडे। मैं बताऊं जी, मेरे बालक तो चलो, मैं तो बीरबानी, हाँ। क्या तो तहकीकात। आपके बालक पैड़ सूंघते, आपके मारे नहीं हांडते, वो आपकी संपत्ति के मारे हांडे हैं। अक कदे बाबू सारी संपत्ति किसी और ने ना दे दे। आज संपत्ति मेरे नाम करा लो, जब आपके बालक आपने पूछ भी ले, एक कप चा भी दे दें, तो बता दियो मेरे से। कोना पूछे, कोना पूछे, मने इतना विश्वास है, कोना पूछे मैं। हाँ। हाँ, वो वाली बात तेरी भी ठीक सै यार, कोई सी बात नहीं है, लेकिन आप किसी पे भनक लाग नहीं देना, के मतलब है? अपना रोज उरा मिलांगे, जद की टिकट हो जाए, कल की हो, परसों की हो, अपने चल पड़े। दो तीन जगह घूम के आओगे, मन्ने तो बहुत दिन हो गए, क्योंकि मैंने पहले लड़का ब्याह था, फिर उड़े म्हारा इसका काम छूट गया था लड़का का, किराया भी रह रहा म्हारा उड़े देना, चाहे हो सके तो थोड़ा कर दियो मदद थोड़ी म्हारी। सारी कर दूंगा मदद, चिंता ना करो। जिस दिन चालांगे, पार्क में चालांगे, और बैग सैग कपड़े कुछ नहीं ले जाने हैं, सब बाजार से खरीदांगे। फिर ठीक है। हाँ, बस सीधा सा हिसाब। देखो जी, बेरा नहीं, थोड़े दिन होए, हाँ, मन्ने इतना की ना आप जुकर हो गया, अगर आप कर सको यो काम म्हारे लिए। करने के बात, जब एक बात बताओ, जिसके मन में सच्चाई है, क्यों उस आदमी क्यों हटेगा पीछे, ये बताओ। सही बात है। फिर बेईमान आदमी ना मैं ना था, फिर एक दूसरे का काम चलाने में के बुराई है बेटा? सही बात कहो। फिर? आदमी नू कहा करा, जबाना का इतना हो है और इंसान की ये चीज है। तो फिर इब न्यू मत करियो के मतलब बालक छो में आ जे हैं तो कदे ऊपर ना आओ चाह पीण। देखो, मैं तो नीचे कम जाऊंगी, क्योंकि थारा बहू का अलग हो है। म्हारे फिर भी वा है, कह सुन कर नहीं सी की सी हो जाए गाड़ी पर। चाह पीण तो आ जाया करो, दिन में एक बार तो आए जाओ। जब छोरा थारा चले जाएगा ना, बहू गेली होगी, थाम जब आएगी, हैं? बहू ने तो मैं, पहली बात तो मन्ने वा रहनी मुश्किल लागे, पूरी रात कुत्तक बजाया हाथ मैं दोनों को चली जाओ, उनकी जोड़ी भी कोना मिलती। मैं अपने आप करवा दूंगा, घणा कलेश करे, छोड़ के जान की कहेंगे, हाँ। जान दे, मैं अपने आप करवा दूंगा दूसरी शादी। या बात तो ठीक कहो हो। हाँ। प्रीत मेरा छोरा की तो अजमानू और? बुलडोजर है। हाँ। पर जोड़ी भी तो मिलनी चाहिए बालकां की। या भी मुश्किल तै ल्याए थे हम तो, के बेरा दे, आपने पता है, जिसके पास पैसे नहीं होते, हाँ। उसकी किते सुनाई कोनी, कौन बूझे है। ठीक सै, फिर चलना। चलो, चाय पीते हो तो ये दुकान है पीछे, चाय पी लियो अपना। चलो, चाय पी ले। ठंडा पियो, ठंडा। पैसे तो ले रहे हो क्या? और पैसे की चिंता कर रही है, जब मैं रहा, पैसे बहा दूंगा ऊपर पानी की तरह। चलो, आ जाओ। चलो। ए सपना, सपना बेटी, ए चाह बन गई हो तो दे दे मन्ने। डाडा को सुत्ता है। उठ लिया तू? पी ले गोजे। क्या तो उठी नहीं हुआ? भाज गई वा तो। भाज गई? हाँ। के कह रहे, गाडन तो के तड़के ही तड़क। गई। कित जा रही थी तू? अरे, मैं तो दो तीन थी तेरी आंटी आड़े गली में, वो न्यू बोली तड़के घूमण चाल पड़या करेंगे, उड़े बैठ कर राम का नाम ले लें तड़के। मैं भी ठीक सै, चाल पड़या करूंगी। पर म्हारा राम का नाम करवा लिया कि यार तो मिलण जा रही थी ये? किसी बात कर रहा संदीप तू, कुछ तो शर्मा ले, तड़के की तड़क राम का नाम लेवा जी, उड़े गीत गात गाए पांच चार राम के। अरे माँ, तने तो मेरा राम का नाम बना दिया, मतलब क्या करूंगा मैं? तू क्यों टेंशन ले रहा है? इब का कोनी ले आवा उसने, तेरा दूसरा ब्याह करवा दूंगी, सुथरी ले दूंगी उससे, ठीक है? तू भी के सोचेगा? अच्छा, तू न्यू ये चाहती क्यों भाज जाओ? जी, नू बता, हमने उसका कोई दुख दिया है? अपने आप को भाजेगी तो हम कत्ते ही उसने रोक कर रखेंगे। पाछे भी चली गई थी, हाथ पांव जोड़ कर ले आई थी। तो बात दुखना से, दुख तो तू दे रही से। मन्ने क्या कर दिया ऐसा? तू अंकल धोरे बैठी रह, वो मालिक धोरे, मालिक मकान मालिक धोरे। अरे माणस माणस तै बात करया करे, अक भीता तै बात करूंगी मैं? मन्ने क्यों जमा मारण लाग रहा है? एक तो तेरा बाप मार के चल्या गया मन्ने, हैं? अक जवानी में छोड़ के ना चल्या गया, ऊपर तै हम किसे तै बात नहीं करण देते। मन्ने जहर दे दो, जहर खा के मर जाऊंगी। अरे मामा, तो इतना मैं मैं न्यू कहूँ मेरे बेटा, तू टेंशन ना ले, आवेगी तो आ जाएगी एक दो दिन में, और ना आवेगी ना, के कहे तलाक के कागज पहुंचा दूंगी। हमें पहुंचावांगे तलाक के कागज, तू अपने रास्ते, हम अपने रास्ते। अरे नू सोच ले, अब तेरा रिश्ता पक्का 10 दिन के भीतर, ठीक है? इसी सुथरी बहू ले आऊंगी, सोची भी नहीं होगी तने कदे सपना में भी। तब 10 दिन दीदी भूखी रह लेगी? मैं पोऊंगी भाई, मैं बना दूंगी रोटी। बना लिए, पो लिए, खा लिए, खवा दिए, पिला लिए। चल तू नहा ले, इतने ले मैं सेकूं रोटी, मैं बनाऊंगी चावल के। ले चा। ले, अपनी ना ले। ना, मैं ना ले। क्यों? मन्ने नू बता। हाँ। तेरा बाबू कित सै? बाबू अपने कमरे में होगा। जाके देख, कहिए बड़े कमरे में होगा। सै भी वो याड़े। कित गया? मन्ने के बेरा, मैं तेरे तै बूझण लाग रही। गया होगा घूमण फिरण बाहर होके। जाके देख ले, कदे और घूमे फिरता हो किते। तसल्ली करया कर, सारी हाण क्यों बूढ़े के पाछे लागी रहा करे? मैं पाछे ना लागती, उसके पैर मन्ने जी दिखे किंघे ना फिरे हैं। वो ताई ताड़े ही होगी। मन्ने के बेरा ताई का, मैं ऊपर गई हूँ। देख कहूँ। देख का एक बार। चुपचाप जाइए, उनकी बहू तै मिल के उल्टी आ जी। जा, देख का। ये से किराएदार राखे, बूढ़े का भेद ना बुढ़िया का भेद। हांडे जाओ इनके पीछे फिर। आई। कित गया भी बाबू सुबह सुबह? कोन्या बे। बुढ़िया। ये जा यार, चुस्की लेकर चा। अरे तो जब चाह तो पीऊंगा, बैठ जा। ना बुढ़िया ना बुढ़ा। कदे पार्क में गए हो दोनों। फिर भाई पार्क में देख के आऊं? ना, मैं के, अर फिर हम देख अच्छे लागेंगे न्यू जाते। फिर बूढ़े के मन में क्या आ रही है ना, शर्म नहीं आती इतनी बड़ी उम्र में? तू ऊपर गई थी? हाँ, गई थी, देख के आई कोन्या। उके छोरे की बहू थी? मैं भीतर ना बड़ी, पर वा बुढ़िया कोन्या। अच्छा रे। ये आपस में ब्याह करने की तो ना सोच रही हैं। जै ब्याह कर लिया, तब पूजा फिर अपने ना कुछ, 12 के भाव में जाएंगे दोनों, किते बाहर रहना पड़ेगा किराए पे। जब हम भी ब्याह ना होने दे। हम के हाथ अड़ावांगे? खाली करवा ले। खाली की तो कह ना दी थी उके छोरे ते। या बुढ़िया ना बलार का ना रहती, या नुए चाहवे है, और यो बुढ़ा ना सितड़ता जावे कती। के बताऊं भाई? वा पानी गेरे जा है, यो रीते जा है। उस दिन तो ये ऊपर चढ़ रही थी। देखिए, आवाज आओ, बापू आया के? हैं? देखिए, देखिए, बुला, बुला इन्हें, बुला, आ गया, आ गया, आ गया, आ गया। बाबू, उरे ना। हाँ बेटा। बाबू, आ जा। आ जा। ले, चाय तो पीनी नहीं होगी। क्यों, चाय में बरती हूँ मैं। ए बाबू, उड़ै गोलगप्पे खावै था तू? कित खाऊं था बेटी? झूठ मत ना बोला बाबू, और गेल्या वा बुढ़िया भी थी। बेटा, तुम दोनों जने मेरे ना पीछे पड़ो। मैंने कुछ ते नहीं कुछ भी खाया। देख बाबू, हम हो लिए तेरे ते कत्ती करड़े दुखी। बेरा नी क्यां में दुखी हो लिए था, मेरे नुए नहीं समझ में आती। एक बात बता। हाँ। वा ताई ऊपर है ना? ऊपरे होगी, मन्ने के बेरा। पक्का? पक्का के मैं के देख का हूँ? या देख आई से, कोन्या ऊपर है। ऊपर कोन्या वा। गई होगी किते? पार्क में गई होगी। पार्क में गई होगी। तू भी पार्क में ही था। तो पार्क एक ही है। मैं वो दूसरे में था, वो दूसरे में होगी, मन्ने के बेरा। हाँ, क्या बात है, क्या बात है। ये बोल बतला के गए से। बाबू, मन्ने ऊपर तो थम जाते देखे थे दोनों। इब या बात झूठ ना कहिए। कहाँ से उठ ली बोल? मैं तो 5 बजे चला गया था, ये वो उठ ली थी भाई 5 बजे। उठ फिर आज क्यूकर ना तन्ने सारी रात नींद ना आई, तू तड़के 7 बजे भी ना उठ्या करे। अरे मेरा वो मन सा नी लाग रहा था, मैंने सोचा मैं चला जाऊं। हाँ, कल सांझ ना हम थोड़े टाइट हो गए थे, जो मन ना लाग रहा था। थोड़ा दिमाग में नो घूम रहा था। इनकी रात ने सेटिंग हो ली थी। बाबू, एक बात कहूँ, उस ताई ते मैं बात करूँ तेरे ब्याह की? ए बेबे, हाथ जोड़, रहन दे, तू क्यों मन्ने वो करे है, बता। देखिए, वो इसमें के मैं थारे होते इस उम्र में वो दूसरा परथा करूंगा के? तो परथे तो भूंडा कर रहा है, मारी गेल। तू म्हारे पीठ पीछे कर रहा, पार्क में उसने ले जा, सूट उसने दिवावे। बेरा नी भाई, थम घरे घर में कलेश कर रहे हो, बाहर का तो कोई कुछ नहीं, ना हम मिलते, ना हम करते कुछ, फिर बेरा नी थारे के हो यार, यार, समझ में नहीं आती भाई। एक आधी बार मिल लिया करते, वो भी छुटवाए। ओ, मिल लिया करते। इसा है बाबू। हाँ। तू जग्गर मिल रहे, जग्गर कुछ कर, हम तने रोकते कोन्या। ठीक, हम पूजा, उके छोरे ने बुला और उस ताई ने बुला, और हम खुद कहांगे भाई, इनका दोनों का करता ब्याह। अरे बाबू, एक बात बताइए, उस दिन घणा अच्छा लगेगा। घणा अच्छा लगेगा कि नुकर? यो घणा अच्छा लगेगा। क्यों यार, दुनिया में तुम्हारा बाबू, देख, झूठ ना बोले, तेरे मन में लाडू फूटे हैं। तेरी बातां तै बेरा लाग रहा, तो फिर इसने ओपन ही कर दे ना। देख, स्माइल देखी, देख, शर्म नहीं आती रे। देखी की स्माइल देख। और के रोण लाग जाऊं मैं? देखी का मुंह देख। दिखे है। राम रोण लाग रहे हैं। हंसण भी नहीं देते, रोण भी नहीं देते। और उस दिन बाबू, सुन, शुरू में आई थी, जब के कही थी, बोला, तेरी सासू वर्गी है। ए पूजा, आए बेटी, माड़ी चाय पत्ती दी ओए, म्हारा चाय पत्ती खत्म हो गई। म्हारे भी दे दे, दे दे। ना होगी बाबू खत्म, ही चाय बना ली, पी ली होगी। ताई आजा, बैठ जा। राम राम जी। राम राम जी, राम राम। बड़े दिनां में दर्शन दिया। पूजा, बैठा ले ताई ने भी, आजा। बैठ जा। आजा ताई, आजा, बैठ। आ गई भाई। अरे, सांझ ने कोन ध्यान रही। क्या ताई? हाँ बेटी। तुम पार्क में जाओ थे, तू और मेरा बाबू। ए, कड़ा बेटी। सुने, और मन्ने देखे। ए भोली, तन्ने तो किते सपना ही देख लिया, दिखा बेटी। ए, ताई। मैं तो ये बूट का आई हूँ। हैं? अरे। बता, मेरे भी नुए पीछे पड़ रहे हैं, बोलिए, दोनों के दोनों। बालक सैं जी, बालक बुद्धि है इनकी, इन्हें इतना ज्ञान कोनी पे। ताई, एक बात बता, म्हारे बाबू का तेरा ब्याह कर दिया? देख, के बात किसी बात करे बेटी? बोल। ना, सही कहूँ, मजाक की बात ना है, गलत ना सोचिए। तड़के एक तड़क बेटी राम का नाम लेण का टाइम होया करे, तड़के इसी बात नहीं करया करते। थोड़ी चाय पत्ती दे दे, माड़ी चाय बनाऊंगी। म्हारे तो अब दे दे ना ये चाय पत्ती। कौन चली गई? वो संदीप आली बहू जा री बेटा। के करण गई? अरे के करण गई, बस के बताऊं भाई, न्यू कहा मैं तो किराए पर रह रह के थक गई। मैं घर का बनाओगे तो आऊंगी। न्यू बता बेटा, हथेली पर सरसम क्यारी होवे राजकुमार। हैं, इबे एकदम घर कित तै बनाऊं, कमावे है छोरा, गेल्या गेल्या खर्चे हैं। पूजा, वा बहू ना आवे इतने ताई का रोटी पाणी का करे लिया कर। मैं बताऊं वा बहू क्यों गई है? हाँ। ताई मेरे तै बता के गई थी वा। उन्नै न्यू कही थी, सारी हाण तै है ना, या मेरी सासू थारे बूढ़े तै बात करे जा है, थारा बूढ़ा म्हारी बुढ़िया तै करे जा है। ए, उसमें दिमाग कोई नहीं, वो तन्ने और बहकाएगी। अर तू उसकी बहकाई में आके म्हारे ऊपर चढ़ रहे हो, तुम दोनों जने, बता। देख बाबू को कितना छो उठे है। देखिए, न्यू कह है गोलगप्पे खाए, कित खा लिए जी हमने, कित मिल लिया हमें गोलगप्पे खाए, बोलिया। कोई बात ना जी, मैं कहूँ तो हूँ, मका बालकां का बालकां बरगा दिमाग होया करे है, कह लेण द्यो। म्हारे के न्यू बता चुभे हैं, जो कुछ कहूँ सुननी पड़े। मेरे बाबू के तो बहुत चुभे हैं। बेटा, मेरे तो चुभदे नहीं। देख क्यूकर हंसे माई माँ। देख, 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 क्यूकर मुस्कुरावे, इन्हें कत्ती शर्म नहीं आमती कि भाई म्हारे बालक म्हारे तै कह हैं, तो हम थोड़े बहुत शर्मा ल्यां। ए बेटा, इन्हें तो छोड़, तू 1000 रुपये ले रहा हो तो दे दे, म्हारा तो राशन भी खत्म हो रहा, छोरे नै तनख्वाह मिलने में कई दिन लाग गए। ले लिए ताई, ले लिए पैसे की तो कोई बात ना, दे दे। मैं तो गिराई बैंक में। अच्छा, तेरी सिफारिश चाहिए कि के सब क्या है मैं? अरे तो के हो गया? अरे कित सै अगर, अरे भी मैं तो गिराई बैंक में। कोई बात ना पूजा, काढ ले, दे दिए, दे दिए पैसे। बाबू ले आऊंगा। माणस माणस के काम आया करे, म्हारे नए नए आए हाँ, न्यू बता गाल में किते मांगदे हांडेंगे, उसमें थारी भी हीणी होगी, न्यू कहेंगे इसे किराएदार राख राखे हैं, अक औरां नै भी दुखी करे। ना, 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 ले लिए पैसे। ना ताई, क्यों काली माने, जब मेरा बाबू बैठा। पेंशन आओगी, मैं दे दूंगा, नहीं है तो बेटा कर दी, कोई बात नहीं। हाँ, चिंता ना। हाँ, दिए जरूर। बस ताई, म्हारी जरूरत कोन्या, डायरेक्ट मांग लिया कर। कल तो आधा किलो का पैकेट ले आए थे, चाय पत्ती का वो बहू कोनी, खत्म होगी। कल तो ले आया था। सै, सै, या तेरी टांग खींच रही सै। अच्छा। सै चाय की पत्ती भी। इतना दुखी हो रहा बाबू, तो कती ना भाजण न हो रहा। फिर तो कटोरी में घाल दिए बेटी, थोड़ी एक दो टाइम पड़ जाएगी, ले मैं चाल लूँ फिर और रोटी पोऊंगी। हाँ, बैठ। अरे ताई, वो भाई ने भेजी है संदीप ने। वो तो भाई नहावे था, मैं रोटी सेक दूंगी और फिर ड्यूटी पर जाकर ले भेज दूंगी, आवेगा तो। भेज दिया, आ जाएगा। और दे दे ताई ने चाय की पत्ती, जा एक पत्ती आ। जितना बहू नहीं आती, खाना खूना बना देगी, या बहू खा लिया करो। कोई बात नहीं। है क्या बात? काम आया ना पड़ोस में यार, हाँ। उनके भाई बुढ़िया बेचारी ना बने खाना उस पर। हाँ। हाँ। हाँ, इनके छोरे की ना कही थी, बुढ़िया, बुढ़िया की कही। छोरा तो बाहर भी खा लेगा, वो कित जाएगी बाहर खाने। हाँ, क्या बात है, तू ले जाया कर ना होटल में। हमने तो सारी हाण उल्टी बात आ। उल्टी ना, तने पका दिया। राम राम भाई साहब। राम राम भाई। बुलाओ थे क्या? हाँ, बुलाऊं था भाई। न्यू कहूं था वो ताई गई थी, वा बहू क्यों चली गई भाई? वा भाई साहब, इनके लखण आ गई है। के बात, मैं समझा कोन्या। बात के, वा बेरा आपने, अंकल का ही बेरा, म्हारी बुढ़िया का ही बेरा आपने। इनका मिलना छुटना नहीं। और वा तो साफ कह गी। वा तो बोली, मैं तो अपने घर आ जाऊं, बोले, मैं ना हूं कती भी। अरे क्यों झूठ बोल रहा है भाई? बोले, माँ तो न्यू कह थी कि मैं किराए पर कोनी रहूं, मकान दोगे जब आऊंगे यार, तू कह उनके लखणा पर भी यार। बाबू, जितना साचा तू सै ना, इतनी साची वा ताई सै। नू कह थी, नू कह थी। वो तो भाई साहब सूधी कह गी, बोले, मैं तो तलाक लूंगी। अरे ले लेण दे तलाक, और ले दूंगा, बथेरी सुथरी बहू ले दूंगा, मेरी इतनी जानकारी है। क्या बात है, क्या बात है। हाँ, एक बात बताऊं भाई, इब यो ल्या देगा तलाक ले ले, हाँ। काल ने म्हारे में जाओ दोनों आम होगी तो फिर मेरे ते कहेगा तलाक ले ले। म्हारी तो बहुत सुथरी है, म्हारी क्यों कह दूंगा मैं, बोल, बोल। अब फिर उजाड़न के बजाय तू न्यू ना कहता भाई मैं चालूंगा ते काम कराएंगे बात, वो बहू ने ले आवांगे, याद ना कही तने। अरे उसके पहले ही वो मिले नहीं थे दिमाग इसका, छोरा भी वो लायक भी, वो मतलब में इनकी जोड़ी भी नहीं मिली। हाय, हाय, हाय। देख, तेरी ताई की जोड़ी मिल रहे हैं। एक बात था। हाँ। असल तो हम मिलते नहीं। मान लेगा जो कहीं मिल लिया। कोई हमारे बारे में कोई कहे कुछ, कहे कि ये घर वाले लाग रहे हो तो हम सारे पीछे। अच्छा, न्यू बता, बता। आज सुबह ताई बाड़े थी, कित जा रही थी? ना, जा रही थी। कित जा रही थी? पूरा पार्क में जा रही थी। अरे तो पार्क के एक ही है के? पार्क में जा रही थी, मेरे गेले क्यों कह जा रही थी, ये कहण लाग रहे। ओ बाबू, सुन, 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 ओ बाबू, कती नहीं मिली, मेरे सिर पै हाथ धर के कह। अरे, अको भाई, तुम घणे नेम धर्म मत छुआओ मेरे पे, समझ गया? अरे, जान दे, मत सुन भाई साहब, हाँ। मेरी माँ कदे पार्क में जाया करती, 7 बजे जाया करती अर 5 बजे गई साहब। मैं बात बनाऊं बैठा हूँ। हाँ। अरे, मैं सो जाऊं? संदीप, हाँ, और के, सारी रात जाग रहा है, सोएगा ही। यो तो म्हारा बाबू तो कती उल्लू बरगा हो लिया, रात ने जागे सै अर दिन में सोवे सै। सही करा था उतना तो, तेरे चक्कर में उजड़वा दिया। मेरा घर उजड़वा दिया। मन्ने क्यूकर उजड़वा दिया यार भाई? मेरे ऊपर क्यों दोष लगाओ राजकुमार? और की पै लाऊं? मन्ने कहा था उस बहू तै तू भाग जाए। थारे कर्मां ने बजा दी वा, बहू ने ना लाग्या यो कहता अच्छा। अर म्हारी मजबूरी हो रही सै, क्यों हम तो आदत पड़ ली है। तू रोज एक ने ल्याओ सै पकड़ के, या थारी किराएदारनी, या थारी सासू बरगी, या थारी माँ बरगी, अर फेर वा म्हारा ला के चूना साफ जा सै। इब भी ताई ने लिया आया, ईका बेचारे का घर उजड़वा दिया। भाई, वो लुगाई अपना छोड़ के गई, इसकी मन्ने कोनी बताऊं संदीप, सच या है भाई, ये म्हारे बाबू ने तो म्हारा एक ऐसा काम कर रख्या है, चाहे जिसने पकड़ ल्यावे है, पहले जिन्ने ल्याया करता, सही पूछे तू की तो संदीप औलाद भी उनकी सी होया करती। तू ठीक आदमी है, वह बहू ठीक थी, उननै इनके व्यवहार अच्छे लागे नहीं, वह चली गई। मेरे पे दोष लगाएगा, वो बहू ठीक नहीं थी, जब चली गई। डट जा। बेटा, सुन, तलाक होण दे, मैं तू कहो है ना, दो ही दिन में बहू ल्या के खड़ी कर दूंगा तेरे खातर। के बात, तो दुकानां पे मिल जाएंगे? अरे दुकानां पे कोनी, मेरी इतनी जानकारी है गुआंढां तक। म्हारे बाबू की इतनी जानकारी है, जिन्हें कोई किराए पे तो मकान नहीं देगा ना। वो तो बस एक शर्त सै, विधवा होनी चाहिए, बस सिर पे खसम नहीं होना चाहिए, वो लुगाई ताईं धोरै घर। इतनी जानकारी। अच्छा भाई, मैं तो सुन सुन के पक गया। तू बहू ने कह दे रोटी बना देगी, मैं खा के सोऊं, मन्ने नींद आ रही है। हाँ, सो जा, सो जा। अपने सारी रात जागे है, सारे दिन सोवे है, जीना हराम कर दिया है। भाई संदीप, आ जाएगी, ना आओगी तो भाई देखांगे, टूर में चालांगे एक दिन, हैं? करके देखांगे बात। ये तो दोनों एक से हो गए भाई। हाँ, ठीक सै भाई साहब। चलो, ठीक है भाई साहब, मैं चालूं ड्यूटी पे। कर ले भाई, ड्यूटी कर ले तू भी। इसे गैल लागे भाई ये बूढ़ी। अरे बालकिशन, मन्ने सुना आज तक तो भाई आशिक मिजाज हो लिया। तो कौन कहा आशिक मिजाज हो लिया? अरे बे, तेरे बालक बतावें थे। अरे वो बहू बेटा हो रहे हैं पागल, हाथ धो के हमारे पीछे पड़े हुए हैं, मतलब मेरे पीछे पड़े हुए हैं। ना भाई, मुस्कुराहट तो तेरी इसी बतावे थी, किते ना किते मामला गड़बड़ है तेरा। अरे ना सै, हाँ। मैं खामखा ही ना शक करे। ना भाई, मैं मान नहीं सकता। अरे बता दे, मैं तो बचपन का यार। बताइए ना। ना, ना, नहीं। जो वो किराएदारनी है। अच्छा, वो जो रुपये लेके भाग गई थी? अरे वा नहीं। और? एक और आई सै। नहीं। उससे तो घणी बढ़िया लुगाई सै। अच्छा। हाँ। बस नू सोचा हम का टाइम पास होंदा रहेगा। और ये उसके बहू बेटे और मेरे बहू बेटे, हाँ। वो उसके पीछे पड़ रहे हैं, वो मेरे पीछे पड़ रहे हैं हाथ धो के। ये नहीं मिलण भी देंदे भाई हम। कमरा कौन सा दिया उसने? आगे वाला दिया है, मैं कह गया था। अच्छा। हाँ, मगर आप इस अगले कमरे में रह लियो। वही बात है ना, तो मौज कर ली। बुढ़ापे में फोन फान पर बात तो हो जा। हो जाए, फोन पर तो रात में हो जाए। अच्छा। और? तोड़ बैठ गया। हाँ। जगन में जिंदगी का टाइम पास यार। तेरे कर्म बढ़िया लग रहे। कर्म के तो बढ़िया थे यार। बुढ़ापे में। नसीब, नसीब की बात हो अपने अपने की। हाँ, छा गया बुढ़ापे में। हाँ, छा गया। और ये गाल में तो चढ़ते आओ तेरे। तू मजाक ना, मैं मेरे तै छोटा है, घणे मजाक ना करया कर। अच्छा, अच्छा। हाँ, समझ गया? हाँ। तेरी भाभी बन जाएगी और क्या है? अच्छा। फिर नू तो सोच। हाँ, फिर तो बढ़िया बात है। फिर दोनों का टाइम पास हो जाएगा। इसकी थोड़ी शायरी सुना दे मेरे। अरे शायरी सूरी नहीं आती। और? तू बकवास ना करे, सारी पैरी, मन्ने नहीं बेरा सारी पैरियां। अच्छा। हाँ, हम तो अपनी सीधी सिंपल सी बात करें, सारी सूरी नहीं करा करते हम। बस। हाँ। तो करवा ले पीले हाथ, देखी जाएगी। और बता दूं, जिक्र ना कर दिए किते। हाँ। कि राजकुमार ने बेरा लाग गया ना, घणा भूंडा छो में होगा। अच्छा। हाँ, और उसकी माँ ने भी कलेश होगा, उसके छोरा ने पता लग गया तो। अच्छा। हाँ, तेरे और मेरे बीच में रहे ये बात। भाई, एक शर्त पर नहीं बताऊं मैं। के शर्त भाई? अरे, किते मेरा भी जुगाड़ करवा दे भाई। अरे, कुछ तो शर्म कर ले तू, बड़ा भाई आके के कह रहा है यार? तेरे धोरे तो बतेरे जुगाड़ है यार, करवा दे। अरे भाई, जुगाड़ ना कहो उसने। और? तेरी भाभी है वा। अच्छा। हाँ, जुगाड़ कह के और मेरे को यार शर्मिंदा करने लग रहा है, मैं जुगाड़ करूंगा कोई। अरे बालकिशन। हाँ। कोई और नहीं आई के किराएदार नहीं? तन्ने के मतलब से? अरे किते मेरा भी राह बटवा दे यार। अरे बिठवा दूंगा, नीचे का पोर्शन और खाली पड़ा है। हाँ। हाँ, देखो बढ़िया सी। और यार, मैं तो बहुत दुखी हो रहा हूँ। तेरा भी तक तो बता दूंगा। और? फिर भाई देख, बातचीत तू कर लियो, मैं कुछ नहीं करूंगा फिर। हाँ, आप बस। एक बार मिलवा दिए तू। हाँ, मैं मिलवा दूंगा। तो ये मेरा बचपन का यार है। हाँ, ठीक है। और कदे तू दुनिया में ढंढोरा पीट जाए। हाँ। कती नहीं भाई। बेइज्जती वाला काम हो जाएगा, वो बेटे मेरे भी। अच्छा, मत इतना कर सको, उसका बेचारी का कोई भी आओगी तो आधा किराया दे दिया करूंगा। हाँ, बस ठीक है, तू अपने हिसाब से बात कर लिए, हाँ। हाँ? करवा दूंगा, हाँ। चिंता ना कर। ठीक है। हाँ, जा, जा फिर, जा। अच्छा। हाँ, करवा दूंगा मैं। अच्छा भाई। हाँ, मैं भी जाऊँ, देखूँ, बहू ने रोटी बना रखी होंगी, रोटी खाऊं भाई। देख, न्यू ओढ़ लिया कर बेटी, न्यू सिर पर रख्या कर। कोई देख, तू नई नई आई है, कोई मुंह दिखाई घालैगा ना, उसके पांच उचकार्या करे, नमस्ते करया करे। तो सर पे बाल रहे बुधिया, दिखते तो नहीं दे, यो लदाना जरूरी है। तेरा नाम के है बेटी? के बात है, म्हारे धरता ने तेरे नाम तो बताए थे। ए, बताया तो था बेटी, बड़ा दिमाग हो रहा है, भूल गई। फिर लिख लेती, लिखना भी तो नहीं आवा, तू तो रे। ए, मैं तो है वो गूठा टेक सूं बेटी, मैं कोनी पढ़ रही। गूठा टेक? हाँ। वो ते होया करे। ओ, होया करे तो कुछ होया करे। अच्छा, न्यू बता। एक बात बताऊं मैं, तू न्यू धर बुधिया, तू धर ले मुंह। न्यू, भूंडी लागै मन्ने तेरी शकल। ए बेटी, तन्ने भूंडी लागूं ना मैं? और से? कोई आवेगा जिब खोल लूंगी, एकली तो ढक्या रखूंगी, ठीक से? पर और किसे तो ना कहिए, न्यू कोई अपना लुगाई आदमी आ जा, अक मन्ने इस बुढ़िया की शकल भूंडी लागे, ठीक है? और मेरे छोरे ते भी ना कहिए न्यू, अक मन्ने तेरी शकल भूंडी लागे। वो तेरे घर आला है संदीप। तो मन्ने तो देखा है तो नहीं वो तिसा है। और फेरे लिए थे जिब नहीं देखा था ना? ना, तो देखा, नींद आती थी, लत्ते आवा थे, नींद पूरी तो नहीं हुई मेरी। लत्ते आवा थे के? लत्ते बुधिया, नींद में। अच्छा, न्यू। हाँ। लत्ते। और ते। एक बात बता बुधिया, या किस्ती लेते आई है? मेरी माँ भी इसी पहन ली थी, ते बात नितार ले तू। ना, या अपनी है बेटी, तन्ने सुथरी लागदी हो तो तन्ने पहराऊं। अपनी तो नहीं, या तो म्हारी है, नितार ते दे। तन्ने पहरेगी ना जिब दे दूंगी, या तेरी माँ की कोन्या, या मेरी है, या तेरे ससुरा ने बनवाई थी मेरे खातिर। अच्छा। देख, तेरे या घाली हमने सोने की, देख, या तेरे खातिर बनवाई हमने। तो बुधिया, एक बात बता, या तो इतनी पतली सी है, या इतनी भारा तू पहन ली, इतनी जावे दी। मैं तो किते नहीं जांदी बेटी, मैं तो घर रहा करूं। तू पढ़ी लिखी है ना, तू ड्यूटी भी करया करती है अपने घर। और ते, मैं बिजनेस करया करूं। सपना, देख, सही है कही किसे ने, अक थाली फूट के तो कटोरा ही मिलेगा। राम राम जी। राम राम। राम राम जी, आ जाओ। अगले, तेरा सुसरा है, मतलब के तेरा सुसरा वर्गा बेटी, पांच उचकार ले। क्यों? मन्ने ते बहुत ओ, एक मिनट, लुपिये ले ला दे। तन्ने दे। करते दिखाई दे, खुश रहो। खुश तो नहीं रहूं मैं, इतने रुपया में और देने पड़े थे। नमस्ते तो कर ले। तो नमस्ते कर तो दिया, आ जाओ, बैठो, बुधिया तेरा यो होता दादरा, बैठन दे इसने। ताम तो आदमी है यो तो, लुपिये ले रहा। आ जा अंदर ले, लाम लाम। कोई बात नहीं, ले आड़ बैठ जाओ। पूछ रहा था, मखा और किसे के देने हैं मिठाई में? और किसे ते तो देने, मेल ते ही देने हैं। रुक जा बेटी। देने हैं जी 11,000 रुपये तो एक जने के हैं। अच्छा। हाँ, और 6,000 एक जगह देने हैं। दे दोगे आप? दे दूंगा, ले गए। फिर कुछ ही छोटा मोटा घर में भी चाहिए था मन्ने तो मैं। कोई बात नहीं है, रखो इतना दाम और मैं दे दूंगा फिर, हैं? ठीक है, उनके दे दियो, आप दे दियो फिर। दे दूंगा मैं, दे दूंगा। तू खो देगी बेटी, संदीप खोस लेगा तेरे पे तो। क्यों खोस मेरी गोज में घाल दे इनने। तू स्याणी बेटी नहीं है? मैं तो धन्य। चाय पियोगे के? ना, मैं पींदा जी चाय, मैं चाहता। एक आधा रसगुल्ला खा लेते, खा लेते। क्यों खा लेते रसगुल्ले, फ्री ते आ रहे थे, इस खातर मंगा रहे थे। खाऊंगा फिर। बेटी, इसने खर्चा करया सारा अपना ब्याह का, यू लिया तन्ने मेरे छोरा का। कोई बात नहीं, फिर खा। तो नहीं खाने, म्हारा खत्म हो जाने रसगुल्ले, बस ये तो नहीं। ये नहीं कहा करते कोई। क्यों? आज बेटी। ए। नमस्ते कर ले, दीदी है, जिठानी, जिठानी। राम राम बेबे। राम राम। तू भी रुपये लाई है ते बात। इस दाम में सारे। बहुत सुथरी है। ओ, आ, तू लदा रहा है। मुखड़ा चांद का टुकड़ा देख ले बे। ए बुधिया, या तो एक ते नोट लाई है, के बात है? ये बतेरे बेटी, ये पांच नोट हो जाए। ये बोलने क्यों कर? तोतड़ी से। तू तर बोल्या तर, बात करन लाग रही, ते बात। समझ में सारी आवत है। सही बोल रहा है। बेटी तन्ने बेरा। ते बात बेबे। लपेट्या गया घर बस गया म्हारा। फिर इसके हाथ में इतने रुपये क्यों कर दे रखी भाई? वो एक आदमी आया था, वो रुपये देता था यार मन्ने। या घर क्या नहीं, क्या मैं तैं नहीं दी होगी। ए बेबे, या बुद्धि तन्ने झूठ बोले है। ई बे बताया था, तन्ने देखा तो वो बुड्ढा। वो बुड्ढा देखा था, मेरा सुसरा है वो। उसने कित दे बोली है? या बुद्धि नू तो है वो मेला सुसला है, तू नू तो है तेला सुसला है। ते बात। तेरा बतावे है। और ते। मन्ने नू कही थी, इसका सुसरा है, इसका। झूठ तू बोल रहा है बुद्धि, तन्ने मैं तन्नू तो ही थी ना, सुसरा लाता है तेरा यो। सुसरा, मन्ने नू कही थी, पांच उचकार लिए, बड़ा माणस है। मखा वो पूजा का सुसरा, तेरा समझ में कोनी आई बेटी। और वो कोनी दे गया ये रुपये पूजा। ये तो बेटी इसके घर तै ले आई थी यार। वो गहना थे हम खा देखा कई एक रुपये। मैं कुछ बनवा देंगे इसका। तिम्मे तो बनवा। तन्ने घणे घाल दिए, 100 घाल देने की के बात थी? ना कम सही था। ए, तू रसगुल्ले खाना ये तो उस बुद्धे ती तरिया। ना भी। हम तो थुआया तेरा किससे ने भी। ना। बस जा तो इबे हो जा तेरा काम। सासू कुछ, कुछ बहू सब कुछ। ना बेटी, न्यू नहीं कहा। तो और थे तो, तू तो तुस बोलती तो नहीं। सारे आवे हैं, रुपये देवे, रसगुल्ले थान ती बात देता है। आई, तो तू रसगुल्ले ना खावे, रुपये, रुपये लेवे। और ते, या बुद्धि कहवे थी, मुंह दिखाई, मुंह दिखाई में तो रुपये लिया थे। और ती में तो नहीं। किसने मना करी तेरे रसगुल्ले ना दिए? ए, कोई बात नहीं, इस बुद्धि ने धने मैं दे आ रहे हैं। ना ताई, म्हारा कोई मीठा खाता भी कोने, म्हारा तो धरे ही है। खांदे हो कदियां कूड़ा रसोई में धरे ना, तू खा लिए, खांदे। ना, ना, मैं तो मीठा भी ना खाया। थारा म्हारा करके बेटी दोष है, हैं? न्यू सोच लेते, अगर या तेरी छोटी दुरानी है। इस सिर पर ढक ले बेटी। ठीक सै ताई, बदला ले। जा भाज जा तो, थारे धरना है, कोई तो नहीं थे थारे धरना है। इन्ने का घर सही हूँ। इन ताती हमारा घर है। हाँ, अपना भी है। न्यू नहीं कहा करते बेटी, घर आए माणस है। ए बेटी। तेरे सासू ने बटुए में क्यों? क्यों दे दू बुधिया ने? मेरी तमाई है। हाथ जोड़ूं बेटी, बुरा ना मानिए। बेटी, न्यू नहीं कहा करते किसे ते घर आए ते। इब तू न्यू बता के खावेगी, चाय पीवेगी, अक दूध पीवेगी? दोबर खाऊंगी, दिमाग खराब कर दिया मेरा तने। दूसरा ता ते बेइज्जती कर दी। मन्ने के कही है, मन्ने तो न्यू कही, हमारी इतनी सुथरी बहू आ गई, हैं? देखिए, संदीप आ गया। यो तो ना जाई भारत धरना है। यू ए तो है तेरा बटेऊ जिसके तने फेरे लिए थे। यो बटेऊ है जी। और ईब देख ले, तूने कही मन्ने कौन यो देखा? तेरा बेटा है। हाँ, यू मेरा बेटा है, ईब आ गई ना समझ में। तो यो इतने बड़े बाल तर रहा है, बेटी होना चाहिए था तेरी। यू मेरी बेटी भी है और बेटा भी है, सारी चीज यू है। ये आज का फैशन है, ये बालकां का बेटी। यो ते फैशन होया बुधिया, तेरे ती सा फैशन तरह दा यो। ते बात है, थारी तो शकल भी मिले है, तम तो बान बान हो दी फिर तो। तो माँ बेटी की शकल मिलेगी तो क्या मिलेगा? अरे माँ, तने कित ले, कुछ खाओगा के? कुछ खाओगा के? ते यो लामणी तरता है, इसने भूत लाद रही है। सारा ज्ञान सही समझ लो का तो थोड़ा ज्ञान तुम क्या मना माँ, तन्ने तो मेरी जिंदगी बर्बाद। क्या मैं जिंदगी? और? वा के थी, हैं? बुलडोजर था निरा, हैं? बहू को आंध्या भी शर्म आ करती मना, देखिए। तो बुलडोजर था तो फिर क्या दिमाग तो था? बुद्धि, ते थुसर पुसर तर रहे हो। कुछ नहीं बेटी, बतला ले अपने मेरी शिकायत तर है। देख। लुपिए होन दूं मैं। ना दिए, राख लिए, फिर ले लूंगी। बतला लो थम। बात कर लो। हाँ, बोल, ते दाम की बात है, जल्दी तर, फिर मैं रुपये दिनूंगी। कितने थे? एक बुड्ढा आया था। अच्छा। और उसके बाद एक लुगाई आई थी, उसकी बहू। वा बोला ते तो वा थी। भाला बुद्धा दे तो दया इतने रुपये और तेली बुधिया या माँ तेली, उस हंस हंस तै बात करे थी। और बुद्धा इशारा में बात कर रहा था, उस ती सहती रहते बुद्धि थी रेल। निशा, इन बातां में ध्यान मत दे। ध्यान तो देती मैं, बात करूँ ते तो बताऊँ, ताल ने नू दे देता, ध्यान तो रहा था बुधिया तर छोड़ते बात थी। ना बुढ़िया तक की जाए, बुढ़िया कितना जावे, ठीक सै, पर कोई आवे ना, वो का ध्यान रखियो। अच्छा, इसका मतलब वो बुद्धा फेर तो आवे, तो बस रुपये ले लूं, बाद में उससे दो सप्पर मार तो भगा दूं। अरे ओ भागो, थप्पड़ थप्पड़ तो मारिए, मैं डट जा। तो डंडा मारूं, ते दाली बतूं। अरे तू कुछ ही मत करिए, बहू खड़ी हो, चौकीदारी राखिए बस। तो मैं ते तरूं, ते ताम तरूं मैं। अपने जो घर के काम है, वो कर। धरते ताम? हाँ। धरते ते ताम होया तेरे? अरे रोटी बनाना, चूल्हा चौकी का काम ना आता कितना? ये तो धरते ताम ना होते, धरते ताम तो दूसरा ते धरने ज्यादा धरने पड़े है। उनते बर्तन ठा ल्याओ, उनता सामान ठा ल्याओ, और दली में सताल लगा ते बेच दो, रुपये कमाओ। यो है दूसरा धरने जाते तरन ता ताम। अच्छा, बोलो, दूसरे घर में पड़ जाओ। धर तो उन पार तै लाना, उनका सामान चुरा तै लाना है। क्यों भाई, ऐसा काम क्यों कर? अपने घर में सारी चीज रही। फिर थारे घर में चीज है तो और धने रुपये कौन चाहिए तमने? नहीं, तेरे रुपये ना चाहिए, मेरी तनख्वाह में काम चल जाए। ला दे तो निकाल। देखो, आन तो दे, टाइम रह रहा तनख्वाह में, एक हफ्ता पड़ा है। तो एक हफ्ता ताई ताम कुत्तर चल लदा। इतने तो पड़े हैं खाते में। तो वे निकाल ते ल्या। निकाल, तेरे के करेगी उनका? जा तो, तनी बात ना करे, मेरा सिर दुखता है, टॉफी बना ते ल्या मेरी खातर। अच्छा, टॉफी बना के लाऊं? एक तो मेरी नकल तरन की जरूरत नहीं है। अरे मैं कोनी करता। टॉफी। अरे संदीप। भाई साहब, राम राम। राम राम, हो गया क्या? भाई साहब, राम राम। अरे राम राम। बैठो भाई। आ जाओ, बैठो। बैठ गया। अरे मैं ठीक लागूंगा बैठा है। मैं बैठा तो मेरे सर बैठ गया। अरे बैठ आराम से। ब्याह देखिए हो गया बस। अरे ब्याह के सुथरी बहू आ रही है, देखी बटवा समूह और के लेगा। बटवा मिल तो है बटवा, बस रुपये तो नहीं, वे दे दो। ये ले रही रुपये। ये तो खत्म हो दे, नू सोच लो, गायब हो दे। बस भैया, बटवा। अच्छा, बस भाई। अरे भाई, बड़ी शानी है। शानी, शानी, 2 मिनट बैठ जा, तेरा राजा, शानी से माँ शानी है। तू भी लको क्यों लिए पैसे? मैं के खोस के ले जांदा? ना, प्रूफ तरह है ना, ती पैसे तो खत्म हो जांदे, बटुआ खाली हो जांदा, तो जेब में ती में है ते। अरे पागल है कि तू, तू किसी को मार दी है? तिसे ती तू, तू तो बता भाई, आता बैठ भाई साहब है। हाँ, तो फिर? शर्मा ले यार, जेठ है तेरा, एक पल्ले ने सर पर कर ले। तू उतर लियो, सारे पागल है ते थारा धर्म है। म्हारे घर में तो सही में सारे पागल सैं, तू समझदार आई है। और ते, एक तो नू तो हवा बुद्धि, सरदत ले, एक यो, और देख इसते बाल। लुगाइयां की जुरा है, यो तो आदमी तो तो नहीं। सही कह क्या बात, सही कह। तो की करूँ भाई? हैं? की करूँ भाई, या वो भाई, सोच। भाई, तू कुछ मत कर। ये तो सब दुनिया ही करेगी। या तो करेगी, उस ताऊ तो मैं तो स्वर्ग में बैठा दिया। देखो, ताम तरन की बात चल रही है ना, मने एक प्लान करा है। यो तो दाता तो नहीं बूंदी सतलता, इसती माँ भी तो जाती। भाई साहब, वापस चलन दे। किते? अपन पड़ोसिया ता दर देथ्या मने, उन ता दर है ना, बस आप दत्ता मारियो, थोड़ा सा उरे ने सरता लेंदे, मारे नाम हो जादा। एक दीवार तो तरनी है आज। पड़ोसिया ती दीवार सरता नहीं, दत्ता लगाता है। बस, कर दो दे। हाँ, और के दोनों कर लेंगे। शर्मा दे के मैं मान जा, कर ले पल्ले ने सर पे। क्यों कती इज्जत तार रही है मेरी? इस तन्नू पूछो एक बार, लोन तू लाद रहा है यो, मन्ने तो इस सफर भी ना मारा। यो न्योय मानना है। भाई साहब, मैं तो तेरी इसके बाप पकड़ा दी। कोई बात ना भाई, कोई बात ना। दांत देख लिए ना, दांत भी बूंदे पड़े तेरे। क्यों खामा कलेश ठा रही है? एक काम कर, दो कप चाय बना ले। तै तो दी, डरता ताम तो नहीं आवा, बात ता तिसे ता तब था ता ल्याना हो, तो वो तरसतू हूँ मैं। हाँ, इनके चाय तो ताई भी बना लेगी। हाँ। कप लेने पड़ेंगे। और ते। यार, तू तो ताऊ तो भी भूंडा है। ओह, मेरे रुपये भूलती थी। अरे, समझाना तो बाद में गया, तू तो भड़का होता है। मैंने वही समझाया करो। अच्छा, अच्छी बात नहीं समझाऊं? और ते। देखिए। ताम ती तिम्मे बात तो अंतर ते, सबेरे ते सांझ हो दी। अच्छा, न्यू बता, काम की बात करनी है, कौन आया इब ताई? ये तो वो बुद्धा था, रुपये दे ते गया। अच्छा, वो काम की बात थी? हाँ। हाँ, सही बात, रुपये दे गया। कितने रुपये दे गया बुद्धा? गिने तो नहीं, बस फुर्सत तो ला दी, गिनूं दी। ले, मैं गिण के बताऊं। ना, मैं मेरे रुपये खुद गिण्या करूं। अच्छा। मशीन में तो नहीं गिनवाया करूं। अब मशीन तो राख लिए का था? राखणा पड़ेगा धणा, मोटी कमाई हो जी, जब राखूंगी, तनख्वाह पर राखूंगी। इसका मतलब मशीन है यार। और ते आदमी तो मशीन होया करे। और आदमी तो मशीन हो है। दे दे रुपये तन्ने की, तू राख बेटा। कौन? तू। अच्छा, महाराज का की ना बांट्या? ना, बांटणा तो पड़ेगा, नहीं तो लड़ाई हो जाती। आधी बांट लेंगे। तो पहले धत्ता तो लगा दीवार ते, वो प्लाट मेरे नाम तो हो जाए एक बार। बस इतनी सी बात है, नाम तो इसने करवा दे। भाई साहब, बहुत बढ़िया, ये अच्छी बात है। थारा बूढ़ा तो भाई मार के पड़ जाए और तू इसने कब्जा ले जा। अरे मैं कित जाऊंगा भाई, मैं कितने का छोड़ दिया। अरे मेरी बात सुनो, वो बुद्धा आया था, लिपटन की कोशिश तो कर रहा था, बुद्धिया तै। बुद्धि भी पूरी तैयारी कर रही थी, फिर मैं बीच में आ गई उनते। अच्छा। और तू वाला बीच में आ गया। फिर तू ही गलत है ये। हम ना लिपटा। ताम ती बात कर रहा। हम तो काम की बात करा। और ते बिजनेस तरह दे हाथ मिलाओ। तो देख, यो काम इतना बढ़िया है, तू ये बीच में आए। यो काम इतना बहुत बढ़िया है। मैं सब तो बीच में आया करूं, साइड में बैठन ती आदत तो ना। तू मेरे बीच ओड़ रही है। तू मने, तू सती ना खिसका के नाड़े कर लूं। तो ते हो जा, तेरे धन। हम तो बिजनेसमैन हैं। बोलते। हम तो इकट्ठे बिजनेस करांगे। तो जेठ सतरा यो, मान जा। यो लोन में क्यों हो रहा है? एक बार तो इतना क्यों पूछ ले। यो बालक बुद्धि सै इसकी। ए तो और मार, ए तो और मार, परे तो मार इसते। ना, बालक बुद्धि सै। बालक बालक है। इस जैसे बालक तो है तेरे दे। हाँ, इसे होनी चाहिए। सुन, भगवान आदमी का मारा ना करे। तो उस बुद्धि ते मारू ते पे। अरे, वो आदमी कित सै, लुगाई पर कहती। और ते इसते बाल तो देखो। आदमी तो मैं सूं, मेरे ना मारती। अरे, बाल तो मैं तड़का कटवाया हूँ। पर मारे भी क्यों सै? एक मिनट, यो बालक तद सी निकला था पेट में तै। अरे, बालक आदमी का ना होया करे, लुगाई का होया करे। तो लुगाइयां तै तो होया था, मेरी भाभी ते भी होया था। फिर इतना मोटा पेट था उसका, तेरा भी है। तो मैं तो खाते पीते घर का सूं, माल खा सूं। तो वो बालक था होया तेरा दोस्त, पेट में बालक हो जा। तो मेरे क्यों होगा बालक? तू भी था दे होगा तीसरे था बालक। इतना ही बड़ा पेट था। और ते। हाँ, तो होगा ही कभी। तद होगा दानू तो। बस तौला ही हो जाएगा हफ्ते 10 दिन में। फिर बुद्धि राख ले दी ते उस बालक ने। देख, राखना तो तमने पड़ेगा। वा तैन लाद रही थी थोड़ी देर पहले। मेरे तो पोता पोती हो देना, मैं तो खिलाऊं दी। बुद्धि ने दे दिए, आज निकाल दिया तो। थारी पार ना बसारी, थारी पार बसारी भी तो बीच का काट दो। ए आदि, ए बुद्धि। राजकुमार। हाँ, आ जा। बेटा, चा ले आऊं बना कर। ना, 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 चा नहीं ताई। बुद्धि। ए माँ। देखिए, बहू सुथरी आ गई ना म्हारा। हाँ, और बहुत सुथरी बहू है। तेरे छोरे तै तो सुथरी है। छह दफा थप्पड़ पाड़ दिए ने। तू फिर के करे है? चाल कर रोटी खा ले, अपना काम संभाल दे। मैं यो सारा करा धरा, सारा नाश तन्ने करा चाहिए। नाश हो गया यू। वो नाश हो गया यो। देवी पर की बहू ल्या के बराबर में बैठा दी। के सुथरी बहू ल्या दी यार, न्यू का नाश हो गया। नाश तो ही वो है, दारू जा पता रिश्ता हाथ। रिश्ता हाथ पता। ना, ना, ना। नाश तो ही वो होवेगा। ए बेटा, ए राजकुमार। आए, ए राजकुमार, किसे ने बाहर ना बताइए बेटा रे, नूर नो है रे, देखने बालक बुद्धि। ए, बुद्धि। अरे, मैं तो घरां भी ना बताऊं। भाई साहब। तो बताऊं, मैं तो रोला बन गया। वो नहीं सोचे कि तू इतनी देर बैठा है क्यों था? रोला तो मैं बताऊंगा, मैं घरां साथ। तू नहीं जांदा ड्यूटी पर? मैं बताऊंगा। हैं? तू भी जांदा होगा ड्यूटी पर तो। कद, आज? हाँ। ना, ये करूँ आज ड्यूटी पर? बिजनेस तो रहदा मेरी देल, दूध की पे देत रहदा। ए बुद्धि, सुन, हम जां दे लात ने, उन पड़ोसियां दी दीवार ते धत्ता मारन। मैं तेरे ही मारूं, बकवास कर रही। आ, तेरी माँ ने कह दे, बाहर ने नजर रख ले दी, तो देखा जा तो। देख लिया माँ। तू बेटा, तू भी नहा धो ले, रोटी राटी खा ले। अरे यो संदीप भी ड्यूटी पर जागा, मन्ने और भी लुगाई आवांगी देखण, बहू ने इसके लत्ते लाते बदलवा दी, रोटी खुआ दी ना। लत्ते। नाम क्या है जी आपका? मेरा नाम? बता बुद्धि, ते नाम है मेरा। तो था, नाम तो इसका बढ़िया है था कुछ। नहीं, इसका नाम तो तोतली। मन में है, दिमाग खराब। मारेंगे ढूंढा करे इतनी छतरी को दे। ए भाई, याद आ गया रे, वो था डम्पल। डिम्पल होगा। हाँ, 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 डिम्पल। हाँ, देख, नाम बढ़िया। मेरे याद तो ले मेरा नाम। हाँ। मैं भूल जाऊँ, यो बात है जब। एक काम कर, कागज पे लिख ले। क्यों लिख लियो? तू तेरा हाथ पे लिख लेना है। डिम्पल है। याद तो रह जाएगा। हाँ, ते तो ते भाई साहब। ताई, मन्ने ताव है, जाऊँ फिर। और ते जाओ, थारे धरने ते मैं ताम तो नहीं ते, नुई होते, फालतू होते धरते। जाऊँ। चल, मैं तेरे पीछे पीछे आऊँ, बताऊंगा क्या होया है सारे घर में साथ। ठीक है। ए भाई। तू घर में पहुंची पाया मैं भी। ए बेटा। अरे, घर में क्या करेगा भाई? बुरा ना मानिए रे बेटा, बुरा ना मानिए। ना, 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 भाई, ना। भाई साहब, आप भाई साहब। अरे बैठ तू। बैठ गई मैं, क्या तो बैठाओ था उसने, तू इतनी मन्ने के बैठाया था भाई, तू आ रही के बता तुझे। मुंह दिखाई घालणा था कि वो भी दे गया के कुछ भी से दे ला। वो ना देगा कुछ भी, वो तो इसने भर और गया। इसका के भरेगा, भरी भराएगा, या तो पहले तेरी सीख रही है। वो दे, ते मैं थानता तो ले याद ही नहीं, मुंह उठा था। के खाओगी बेटी, नू बता। ते थाऊं। बाजरे की रोटी पो रखी है और दाल है उड़द चने की, खाओगी? मैं दांगर हूँ ते, इसने तू आ देना, इसने भेज दे थल। यू तो खावा करे, यू तो खड़ खड़ बेरा काट में के। और ते मैं ऐसा रख, मैं ऐसा तो गेरा करो तो बेटी। ते जोते ते भी देर दे। ले। भाई, रोए री हुई सांगे हो गया। यो तेरी वजह से होया सारा काम। मैं के करूं, ऊपर की लेख्या नु कहा करे, कोई नहीं मेट सकदा जो किस्मत में लिख दिया। मेरी वजह ते, मेरी वजह ते। बता, मैं मर जूं के या मैं चाल छुआड़ ते किते? एक मिनट बुद्धि। तेरा घर बसवा दिया। एक बार यो दिखाइए, मेरा पसंद आ जा, रुक जा। जा। तन्ने तो नया आशिक बना लिया। अरे, गोट तो का ए, ये तो बेवरा जिसी फीलिंग ना लाती, धरती हल है। अरे, दे दे भाई, दे दे। तोड़िए ना बेटी। दे दे भाई। सुथरी लाग। तेरे चोर बनवा दूं मैं, एक मेम सी। ताले रंग, ताले तलरता। जिसा का क्यूसा। तेरे जिसे तलरता। एक आदन जो के राजकुमार आड़ा आवे, बाहर की बात चाह पानी प्या के नीचे तार दिया कर, ठीक से। अगर जाड़ मने आड़े क्यों बिठा है? मैं कहूँ, मने बूढ़ा दिख गया ना, फिर मैं, मेरे तो बुरा कोई नहीं होगा, ध्यान रखिए बात का। ओए, उसने तेरा घर बसवाया, जिसने न्यू कहा आड़े दिख गया। यो घर बसवाया मेरा। अरे वो तो आ भी नहीं लिया इतनी। ये रुपये कौन दे गया? रुपये तो या कुछ मन्ने दिए थे, कुछ अपने घर ते ल्या रही। या घर ते लेके मैं भी। झूठ बोला बुद्धि। झूठ बोला है ना? बुद्धा देता था, इसी सातिन थी वाह। वाह बुद्धा, ये दिल से रहती है इसने। ईसा है, बावली बेशक से, मेरी घरवाली से, सारी बता दे, इसी तो बात कोन्या, ठीक से। तेरे अंकल का दोस्त सा था वो। एक दिन हो रहा है तो वो भी आड़ा कमरा किराए पर पूछा था, वो देख तो ना, या बुद्धि तो रही, तू आ दे एक बार। दे दूंगी, दे दूंगी, दे दूंगी। और या ते पहली है। सारा तन्ने दे दूंगी, और मेरे कुछ बेटी नहीं बेटा। ये गिट्टी तार के मिल गई। दे दूंगी ना, कुछ खुआ दूं, तू भी खा ले, आजा बेटी। अगाड़े खाओगी। तू आड़े बैठी रह, मैं जाऊं, मन्ने तो लगा डर देख। डर ना खा है या पागल से। छह थप्पड़ मार लिए। ओ। ए बेटे, चप्पल और खाने आती है, चप्पल तो खाते था। जा। छोरी, छोरी, क्यों? यो कड़ा उसने भी मारा कती होए बात सग। बोकड़ा दुआ है। ते हो जा बुढ़िया, तिस तो बात तरह है। किसे ते नहीं करती बेटी, मैं तो अपने कर्मा न रोऊं। हाँ, एक वो आई, वो आऊं दिमाग खराब करके चल गई। इब तू यो नुका कर, गल में वो घाल दिया ढोल, बोला बजाना तो पड़ा। लोती तो नहीं, तू असल ना दी है, लो तो दिखाई एक बार, तू तो रोया था। अरे मेरा इतनी सुथरी बहू आ गई, मैं क्या सी रोऊंगी? मेरे के कर्म फूट रहे हैं, वो रोया कर जिसके माड़े कर्म हो हैं। मैं तुतली हूँ। और घणी सुथरी है तू तो बेटी। क्या? देख तेरे पर नजर का करूंगी, कोई इतना नु कह देना, अब सुथरी है तू, तो तू मेरे तो बता दिए, फिर मैं तेरे पा को मेरा चुवार का ना घेर दूंगी चूल्हा में, ठीक है ना? तो तू बीमार हो जाएगी, मेरे तो बता दिए। बुढ़िया, पर मारा तो नहीं, पहले पहले हो जाते रहे। इबे तू तेरी थी ना, तू धनी तुतली है। तो एक बात बता, तेली बात मैं तने बताऊं, टाइम वेस्ट करूं मैं मेरा? तने सुनती तो ना थे तेरी भी आवाज। तो फिर थोड़ा हाँ है बोला, नू तो ना मेरा था या इसका नहीं मेरा, पागल है, सियाणी घणी। इन्नू तू उतरन लाग रही है। के करूं बेटी? सब पर तो मैंने फूले माला था। बेटी मेरे चश्मे टूट जाएंगे, दम्पल मारा नहीं करते सासू का। नाम ना भी दादा कर मेरा। डिम्पल नाम है मेरा, तिम्मे बोल दे जी। लिकड़दा तो कोनी, वो आ जा करेगा वो भी। इब मैं न्यू कहूँ, कुछ खा ले, नहा ले, धो ले, कपड़े बदल ले तू। कपड़े तू बदल लियो। इबे ते ये मैले होए हैं, दे दिए। सार ना सोन द्यानी पा रहा था तना, इब और आऊंगी दिन में लुगाई, कोई मुंह दिखाई घालन, चल, तेरा सुथरा ढाल कर दूंगी और मेकअप और साड़ी बांध के तेरा बढ़िया सी, और भी सुथरी लागेगी। अच्छा बुढ़िया, मैं तब तर ना आवे तने? तेरा तो करे दूंगी। अब तू ना आप कर लेगी तू। मैं आप पे तर लूंगी। कर ले तू। और तेरा भी तरूंगी। हाँ। तू भी तार हो ले। मुंह दत्ता भेज जाइए, मेरे धो ले। और लुपी तन्ने भी मिल जाती। मन्ने कौन देगा बुढ़ी ढांड ना। अरे मैं क्या का मेकअप कर लूं? मेरे को तो बुढ़िया तू यो तू पहन रही है। ए, या तो तेरे सुसरे की निशानी सै, के बताऊं तेरे तै, उन्ने मेरा मुंह दिखाई घाली थी, मैं मरी थी, आड़ै आई थी इस घर में। तो मेरे तै तो नहीं घाली बुड्ढे नै इसी। अरे बुड्ढा राम का जा लिया, इब बुड्ढा क्या है, घाला था, वो दूसरा घाल गया था। तेरा कितने रुपये, कित सैं, ल्या मन्ने दे दे बेटी, पूजेंगे। ओ, ले। तू दे तरे दी। ले दे दे बेटी। के तरे दी, नू बता एक तो। नोट राख ले तू ते। हाँ? आपां माँ बेटी हां ना, सासू बहू कोन्या आपां। मैं तेरी माँ हूँ ना, तू तो मेरी बेटी है। ये रुपये मन्ने दे दे, एक नोट राख ले तू। मेरी माँ भी नुई तै करती बुधिया, पर मैं तिसे नै रुपये दिया ना करूँ। ए मेरी तमाई है, मैं रखूंगी। देखे, खो गया तो पता। पलटी दई। वो तो इतने दे गया, उसने भी गलती करी। जल्दी आ जा, भूत लाद रही है। चल। संदीप। अरे भाई साहब, ये है। आ जा रहा। ये बात क्या, मैं घणी गहरी मुद्रा में हो रहा था। हाँ, आलकस आ गया, बस ऊपर तै तेरे धोरे तै आया, आगे लौट गया। अच्छा। आलकस आ गया। म्हारी भाभी कड़े गई? बता, के बात है? काम था थोड़ा सा। अरे के काम है बता, मैं बैठे यार, मेरे तै बता। भाई, बात है जी, मैं करूँ घर खाली। क्यों रे? अरे इब तो जी लागण लग गया है, इब तू घर खाली करे है। ना भाई, मैं तो घर खाली करूंगा, मन्ने तो दूसरे का घर देख रखा है पूरा अपना। भाभी राम राम। राम राम। बैठ जाओ। के बात है? क्यूकर आया? भाभी, मैं नू कहूँ था, मैं घर खाली करूँ। क्या था? क्या हो गया? अरे क्यों घर खाली करे यार? मैं नू कहूँ, देखी इब तो घर में जी लागण लग गया है। के बात होगी? ये बात तो भी यो भाई ए बतावैगा, क्यों, के होगी? जब तू बता दे, तू आ रहा था, तू खाली करने की तो तू कह। ये भाभी देख, पहले तो मन्ने न्यू बता दे, ये हम लोग थारे घर में एक रिवाज है के? वो थारा बूढ़ा तो म्हारी बुढ़िया ने कब्जा रहा है। हाँ। यो भाई साहब गया, यो उसने कब्जाने की सोच रहा है। अरे ओ, कान पे दूंगा, न्यू कहेगा एक और मार। देख कड़े उल्टी बात करे, बुझा ही जाऊं मैं। देख। तू ऊपर गया था? अरे, नया ब्याह होया है, मैं तो बहू ने देखण चल्या गया। वा तोतली मेरी हांसी छूटे उन्हें देख देख के, ये बेरा ना के समझ रहे हैं। बात लग गया। हाँ। तू क्या करता आया ऊपर? मुंह दिखाई घालता आया? ना, मैं तो देखण गया था। अरे बाप ना देखी। हैं? तू के लागे उसका, जेठ लागता है, वा पहलड़ी पल्ला करया करती थी। अरे सुने, या ना करती पल्ला उल्ला, या तो सर पे भी ना राखती। तेरा मना मैं मुंह दिखाई घाल का आई थी, बहू कोन्या वा, आवारा है। जब पता मैं कहूँ सो मका जी लग जाता है पास। इधर बैठ के वो गेला हाथ मिलावे सै, हम तो बिजनेसमैन सै, बिजनेस करेंगे, नू करेंगे। क्या था बिजनेस करेगा? और पांच सात मैंने थप्पड़ पड़वा दिए। अरे, मैं तो मजे लूं था। वा नू बोली, बिजनेस कराएं, बिजनेस। मैं कहा, ठीक सै, फिर कराएंगे बिजनेस। मतलब, वो तो बूढ़ा तो दिसड़े रहा था, गेला तू भी दिसड़ गया। अब पागल, मैं ना दिसड़े रहा। ये बेरा ना के दिमाग में कचरा लेकर आ गया। देख ले भाभी। तो तू गया ही क्या था? ये काम था तेरा? अरे मैं तेरा बाप 10,000 रुपये का होता है, उसका मुंह दिखाई। बाबू। तेरी भी कसर रह गई थी। हाँ, तेरा बाबू। 10,000? 10,000। घाल गया भाई कत्ती, खड़े घाल गया कत्ती 10,000 रुपये। मन्ने आड़े गिण के धरे थे। अच्छा। हाँ, और फिर देखे पाए कोने मैं, उनमें तो अलमारी में तो काढ़ के लेगी 500 का। और मरे देखा? अरे मैं तो 10 पैसे भी ना घाल का आया, जब मैं गलत हूँ तो मैं रुपये घाल का आऊँ। तो पूछ लेना बूढ़े ने फिर। भाई, बापू ना, कत्ती उजाड़ेगा अपने रे। भाई साहब, भाभी, थारे आज के कितने रुपये हो गए, नू बता दे। ओ भाई, 10,000 तो ये हो गए जो ये बाबू दिया है। भाई, इनका जिम्मेदार मैं ना हूँ, इनका जिम्मेदार थारा बाबू सै, उससे बात करो, जो थारा किराया होगा ना, वो बताओ मन्ने। भाई, मैं ना तेरी माँ ने बिताऊंगी और थमने बिताऊंगी, तुमने अपनी आँखां देख ली। जब तक चल मैं वो कह दिया करती मजाक में भी, मैं के मेरा साचे ऊपर ही तुमने कभी देखे हैं। अरे भाभी, मैं खुद खाली करूँ, मैं तो जाऊँ बस खाली करके। कर, इसी तो बात है, बोल। बस अपने आज तक के पैसे बता दे, कितने पैसे हो गए? मैं ऊपर तक ये हो गए, और 2 महीने का किराया भाई, और बिल भर जा। इसा है भाभी, 2 महीने तेरा किराया और जो तेरा बिल है वो मैं दूंगा। 10-10 का मैं ठेकेदार नहीं हूँ। ये ना तेरा फूफा देगा। वो अपने बूढ़े से बात कर, वो क्यों देगा था? बूढ़े से तो कर लेंगे, रुपया ना छोड़ूं भाई एक भी। इसा है, मैं जिम्मेदार कोना होगा, वो मुंह दिखाई घाल गया था, वो घाल गया था। तो अपनी माँ ने क्या है? मन्ने तो खूब समझाई, माँ क्यों लिए? बोला, ना, ना, घाल गया, बहुत ही कोई नहीं कर रहा, मुंह दिखाई घाल गया। इबे भाभी तेरा तन्ने मेरा मुंह दिखाई दिया। भाई, गलती म्हारे बापू की सै। और मन्ने इसा लागे यो बापू काढना पड़ेगा घर ते। के तो हम लिकड़ां दोनों। तू भी, तेरा बाबू भी मन्ने काढने पड़ोगे, ना थम तो घर ना चकला दोगे कती। जो यो बतावे है, तू भी नुयो हो लिया। अरे पागल, जब मैं होता तो मैं रुपये दे के आता, मैं तो वा जो पागलपंती कर रही थी ना, उसके स्वाद ले रहा था बस। अच्छा। हाँ। स्वाद ले रहा था। अब पागलपंती। तन्ने शर्म नहीं आई जब तू गया था, अपने बोल के राम राम श्याम श्याम करके आ जाता, तू उड़े बैठा क्यों? अरे राम राम श्याम श्याम मैं करी थी, माँ ताई राम राम। ताई के यो ही बैठा था, बल्कि ताई ते थी भी ना। जब अभी राम राम करके आ जाता, तब मजे क्यूकर लेता? जो ऊपर मजे लेण गया था। अरे के मजे लिए हैं मन्ने? मैं तो आऊं था उल्टा, यो न्यू बोल्या बैठ जा, तन्ने कही बैठण की। तो बैठण की तो बैठ जा, 2 मिनट बैठ, बतला के उल्टा आ जावे। यो तो हाथ मिलावे, बिजनेस करे हो गेल्या। क्यां का बिजनेस करेगा? अरे मैं क्यां का बिजनेस करूं, वा न्यू बोली लात ने पलोथी के टालेंगे, अर ऊकी दीवाल दिखाओगे। यो बिजनेस करेगी वा।